देवगांव बाजार में, बाजार से थोड़ी के दूर पर गांगी नदी के तीर बुढ़ऊ बाबा का स्थान बा। उनकर महिमा बड़ी भारी बा। आप हमारे बड़का भैया घनश्याम भैया, गुड्डू भैया, दीपक भैया, आप लोगन के देख रेख में ये गीत हम भेजत हई। हमके आशा ना पूरा विश्वास हो आप सभी लोगन के पसंद आई। ये बेटा के प्यार दुलार ममता दिया लोग का कहले बा। आजमगढ़ जिला में देवा गाँव बाबा दरिया गांगी नदिया तिरवाना। आजमगढ़ जिला में देवा गाँव बाबा दरिया गांगी नदिया तिरवाना। हो गांगी नदिया तिरवाना बुढ़ऊ बाबा के बखरिया गांगी नदिया तिरवाना। कि बाबा का महिमा बड़ी भारी हो का कहले बा। बूढ़ऊ बाबा के हमारे माही माया पार बा। थोड़ी का दूरिया पे बसल गौआ चवार बा। सगे भाई महीना बाबा फेरी है नजरिया गांगी नदिया तिरवाना। अरे सगे भाई महीना बाबा फेरी है नजरिया गांगी नदिया तिरवाना। गांगी नदिया तिरवाना तब बुढ़ऊ बाबा के मंदिरिया गांगी नदिया तिरवाना। बुढ़ऊ बाबा का बड़ी महिमा होले। बड़ा दूर दूर से लोग दर्शन करे बजे आवेलन। दीपक भैया ओह दर्शन कराया लोग आवे दूर दूर से। बाबा के मनावे लड्डू गाजा कपूर से।
भैया अतीश भैया जे भी दर्शन करे जाला बुढ़ऊ बाबा के मंदिर में वहाँ चढ़ावा का चढ़ावेला पूड़िया सोहारी और हलुआ चढ़ाई के मांगले बझनिया लालया चल भइला चारों ओर चरचा भइला भइला खबरिया गंगी नदिया तिरवाना ना त बुढ़ऊ बाबा के मंदिरिया गंगी नदिया दीपक भैया वहाँ दर्शन करे बदे पास पड़ोस के लोग चलल हो के चलल और कैसे चलल जनता कन्हैया मोहन साथे हरि लाल हो सुरेंद्र या तो कयामल खुशहाल हो जौने समय अशोक भैया गुड्डू भैया बाबा की कृपा हो गई केकरे ऊपर और सोनू सिंह प्रमुख भैला फेरल नजरिया गंगी नदी